लखो ऐं 24,000 सजणनि जो सरताज वञे थो माणण अजमेराज वञे थो माणण अजमेराज पाण न पर सॾराइण वारे आहे पाण सॾायो 70,000 नूरनि सां गॾु मलकनि पाण मल्हायो अहिड़ी जन पहुची वई ॼण कंहिं अमीर जो आकाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज 1,24,000 सजणनि जो सरताज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज हेठि मथे हर पासे ऊरा सहरा गाइण आयूं पल पल हार मुबारक मुंहिंजे प्रिय खे पाइण आयो जन्नत मां जल्दी आंदो ॾाढो सुहिणो ॾाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज 1,24,000 सजणनि जो सरताज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज रब फरमायो आदि छा कर पेश त पोछां राज़ी नबी करीम चयो मुंहिंजा मौला हिकु नेड़त बि न्याज़ी रब फरमायो आदि छा कर पेश त पोछां राज़ी नबी करीम चयो मुंहिंजा मौला हिकु नेड़त बि न्याज़ी अहिड़ो तोहफ़ो तूं ॾोजो थिए आलम जो इलाज अहिड़ो तोहफ़ो तूं ॾेजो थिए आलम जो इलाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज वो पंहिंजनि लाइ 5 वक़्त नमाज़ूं खण मुंहिंजी आहे मर्ज़ी इशा ज़ुहर 3 पारी मगरब फजर थिया 5 फर्ज़ी वो पंहिंजनि लाइ 5 वक़्त नमाज़ूं खण मुंहिंजी आहे मर्ज़ी इशा ज़ुहर 3 पारी मगरब फजर थिया सभु फर्ज़ी पोइ बि नमाज़ पढ़णु न पुॼे चई उम्मत कयो एहतिजाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज को बि निधण को थिए त वञी थिए पाण निधण कानायूं लख लजपाल विसारे ॿिया लड़ लॻा इन्हीअ जे आयूं जंहिं महबूब जे सदके थो ॾे अल्लाह पाक अनाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज ओ कॾहिं न रब जी धरतीअ ते को रोब जमाए ॼाणू सभु गदिलाई मूंखां सुहिणा मां हिकु सादड़ो माण्हू कॾहिं न रब जी धरतीअ ते को रोब जमाए ॼाणू सभु गदिलाई मूंखां सुहिणा मां हिकु सादड़ो माण्हू के त ग़ुलाम नबी करे सॾु कन को थियो अलहाज वञे थो माइण अजमेराज वञे थो माइण अजमेराज